हो देखैया। आहो ही दबाना सा मज के हो देखैया। आहो ही दबाना सा मज के हो देखियै। आता देखी ये बड़े बड़े बाबू सब ही दबाना सा जके हो। ही दबाना सा मज के हो पड़लै। अतमारी ये बड़े बड़े बाबू सब ही दबाना उपा गाने हो। अलख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। बाबा महाराज, हेने आबू, हेने आबू, ए दरवाजा पर आबू, दरवाजा पर। आहो बाबू, बोलाओ। बाबा महाराज, कहै छी प्रणाम करै छी। खुश रहो। आहा, हे हो बाबा। बोला बाबू। कोन जरूरत से हमरा बोला रहल तू बोल? बाबू साहब। हाँ हाँ आज तोरा यही कारण बोले लिया सैन्य बाबू। सबसे पहले ई बतावा, ये गांव कौन गांव पड़ैया? बाबा, के न जाने छै, नामी गाम छियै यौ। ई गांव के की नाम छियै? आ नाम न जाने छ, तू ओहिना चलि एलह? बाबू, जोगी फकीर कोनो नाम ठकान से नहीं चलैया। अरे बा, ई तऽ भूलि रहल छै, तू जोगी छहो? हाँ हाँ बाबू, तोरा अच्छा, ठीके छै बाबा, हेने आबो, हेने आबो, हे देखै छौ। भेलै हरिहरपुर। हे, सुनै छियै? ओ, ई हरिहरपुर भेलै। ए हो बाबा, ई बचिया छै, ओहिना तोरा ठकै छ। से न अपने कहियो, ई गांव के नाम की भेलै और कौन सा गांव भेलै? ई गाम भेलै पोपीपुर, पोपीपुर। अच्छा, ई पोपी नगरी भेलै। हाँ हाँ कहियो नहि लड़ा बाबा की? बाबू, ई पोपी नगरी आल रहिए, लेकिन बहुत तो पहले ही आल रहिए। आब तऽ तू आबि गेल है। से न हो बाबू, हाँ हाँ ई पोपी नगरी में एक ज्योति नाम के आदमी रहिया। सैनिक तो बाबू, हुनकर दरवाजा खोल गया। हो बाबा। हाँ बाबू। ए मुनि महात्मा, तू छ गिला छ कि झूठे से लऽ जाओ? से की भेलै बाबू? आइ खातिर कहै छियौ, ओकरा तऽ कते दिन गाम से जने भए गेलै यऽ, कोई खबरो नहि लैया, तू पूछै छ ओकर नाम हो। कतऽ गेलै या? कहियो ओकर खबर नहि लैया। 12 बरस भए गेलै घर से निकलना, 12 बरस। से नहीं तऽ 12 बरस निकलना, 12 बरस से पहले गेलै कतऽ? अरे, ओकरा की कहियो, कहलकै धर्म के पनियार रहिए, धर्म के। हमे तऽ नहि जानै छ धर्म के पनियार। आइ खातिर कि हे ओकरे मैं कहै रहे, परसू अइए ओकरा घर से। से नहीं बाबू, ओकरा घर में केयो तऽ या ओकरा दरवाजा पर कोई तऽ छै? अरे सुनो न, उ गाम घर से ले गेलै ने कोढ़िया कया लगा खै, तऽ कोई खबर नहि छै हो। बाबू हो। एने सुनो ने। ज्योति पनियार ने चलि गेलै? हाँ हाँ ज्योति ओकरा पनियार घर चलि में गेलै। केयो तऽ हेतै? अरे, घर में तऽ सब छै, सब। से नहि तऽ हुनकर दरवाजा कोन छै, ओ बताबू ने। एने सुनियो, अहाँ दरवाजा बताइए दै छी, आ नहि मानबै तऽ जाउ ने, हम तुरंत भेज रहल छी। सीधे हे ई रास्ता धैल हे ई। हे, तोरा बतबै छ रास्ता कि तू हमर मुंह देखै छ की? तोरा देखबै तब ने, तोरा हाथ के देखबै जे केना। हे हो, एकरा हम रास्ता बतबै छी तऽ हमरे देखै छै। तऽ तोही ने रास्ता बतबै छौ। हे देख, हे हे गाड़ी देखै छ या? हे गाड़ी जे गेलै ने सीधे जइयो ओकरा दुआर पर हने सुन। कहा ने सुनै छियै, बाहिर थोड़ी छियै। अरे सुन ने कहै छियो। कहा ने। सीधे ई धैल यो रास्ता। हाँ ध्यान लेबै ना। दूरे से ओकरा दुआर पर सोका के गाछी लखा है छै। ठीक छै बाबू तू जा, अब हम अशोका ब्रिज के खोज लेबै। ठीके छै जा। तोरा ऐसा लोग मिलते तो ओकरा रास्ता मिलते। ए धैला कहिए डा करिया त ज्योति हो। अहो धैला कहियो ना जरिया ने जोगिया। हे ज्योति के हो वरिया के धैला के। अहो यारा के हो वरिया हो धैला के। ज्योतिए चलिए हो बाबू सा। अहो परलै हो ना जरिया ने बाबू सा। हे ज्योतिया हो वरिया हो झूमारे। अहो यारा के हो वरिया हो परलै। माता चुंगी ये चले बाबू सा ज्योति के दुआर लगा हो ए यहाँ मारो ला गया बाबू सा। अहो यह बारू लागैया बाबू सा। हे ज्योतिया हे वारा हो गया। अहो जोगिया के हो यारा हो लागैया। किया रा। लागे बाबू यारा के दुआर। अलख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। लागैया या बाबू ज्योति के दरवाजा छियै शनया यही दरवाजा पे आवाज लगाबै छी केहो घर से बाहर आबैया कि नहीं आबैया। ए घर छियै घर मलकिनिया। आहे घर छियै घर मलकिनिया। ए घर छियै घर मातारा। आहे घर छियै घर ये माता। ए घर चलवा नाराय हो गया। आहे घर सहेबा हारा है होइया। ए घर चलवा नाराय मातारा। घर सहेबा हारा है माता जी। अलख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। लागैया ई घर से बाहर क्यों नहीं निकल रहले या। शैन आए दरवाजा पर विश्राम करे छे। शैन देखे छियै कि के द्वार से के घर से बाहर आबै। भीखा दियो भीखा हे दियो। हार के माला किनिया मैया। भीख दियो, भिखाइयो दियो ना। जोगिया है रगिया के दियौ ना। किया है मैया। किया रे मैया रे। आता जोगी याहे बैठे हैं मैया दोसरो है दुआ सने ओरा। आता जोगी याहे बैठे हैं मैया दोसरो है दुआ सने ओरा। आता जोगी याहे बैठे हैं मैया दोसरो है दुआ। अलख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। जय हो माता राम। अपने के दरवाजा घड़ी पहर से बैसल छियै। सैन्य जोगी फकीर के 5 मुट्ठी भिक्षा दान में दे दियो, अपने के दरवाजा से चल जेते माता राम। हेलो हेलो हे श्रोता समाज, आ लागे कि हमारा दरवाजा पर जोगी महात्मा आयल ये। एक सवेरे से श्री राम के नारा लगाबैये। से नहीं तो सोलखी नौरी के आवाज लगाबै छे कि गई नौरी जल्दी से आब के आ जोगी जी के भिक्षा दाया हो। अपना दरवाजा से दोसर दरवाजा चल जेते। आगे कहाँ गेले किया न भइले। किया के भेलौ। सौलखी के ओरिया दुलरिया। अइह दुलारी के माता के राजा नजरी कनेरा। कहाँ गेला किया के भेलौ। सड़क के वलिया के बेटी के। सड़क वलिया के बेटी के। आई है दुलार के मामा के भेला। नजदी अनोदी। आगे बारदेनी लगलौ न सौलखी। लगता गे माँ भाला बनागल। राम के अलम चला अइह दुलारी के माता के राजा नजरी कनेरा। गे जनकी, तोरा कते काल से आवाज लगाबै हियौ? की कहै छी? आइ लागैया कि अपना दरवाजा पर जोगी महात्मा आयल के बैसल ये। तू केना जानै छी गे? देखी ने सरंगी सितार बजाबैया अपना दरवाजा पर। कहाँ? सुनी ने आवाज आबैया। से जो घर से भिक्षा लेके जोगी जी के दया भो। हमीटा। नहीं गे बड़कियो जेतो सुलखीदार जल्दी जो जोगी जी के भिक्षा दे के हैं। जोगी जी के देखले हो कि जोगी छै के हैं।